भागत हे का? रोगहा खेत खार म नइ भागते। ए, खेत खार वाला, रेलगाड़ी मुड़ी तीर में रख। ए ले दादा। सरस्वती ने स्वर दिए, सरस्वती ने स्वर दिए, दिए। गुरु ने दिए ज्ञान। वाह भैया, अरे गुरु ने दिए पिसान। पिसान। मैं ह का कथों त ये पिसान। पीला रोटी खाहूं कहत रहे। माता पिता ने जन्म दिए। वाह भैया। और रूप दिए भगवान। ए भाई, ए रुपेश, हाँ, एला का होगे गा? ए रुपेश, हाँ, ये कैसे नींद भाग जाथे? ए रुपेश! बाप रे, एके कनी उठे नंद का मारे सुतन पांव, कते डहर ले भन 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 करत घुसड़ी आथे, रटाक ले चाबी, कलबला के खजवा गे। रह रे बेटा घुसड़ी, तोला अमरा ले लेहूं, इतना मार मारहूं, भले तोर प्राण नइ छूटे त मत छूटे, लेकिन कहाँ गे रे? अरे भाई! अरे बाप रे। आँखी नइ दिखे। फुल पैंट पहिने हस। फुल पैंट वाला। धोखा। मैं मस्त भगवान के ध्यान लगा। ओ दादा। अउ ते नींद भांजत हस। का करबे, मोहनलाल लगातार उस नींद के मारे आँखी पैरी पोचई पोचई पर हेर के बना होला। बाटी खेलबे का? बाटी खेलैया। ओ दादा। रुपेश। ओए। यहो हमर भाग भैया। वाह भैया। जो कि आज ये गांव में आएन मोर भाई। ये गांव में आएन भैया। अरे गंगा के दर्शन पाएन गा। गंगा के दर्शन पागेन भैया। हाँ रुपेश। धन्य हे हमर जिंदगी ल। तो मोर से जो बनिस मोर भाई। जैसन बनिस। अलवा जलवा सुनाए गा। अरे भैया, हाँ, हाँ। ये सुना डरे भैया। सुना डरे। भगवान के भजन सुनाए गा। याने भगवान के नाम ले डरे। हाँ भैया। भैया मोहनलाल, हाँ। तब कैसे कर तो रहे? पारी तोर हे संगवारी। नंबर मोर हे मोहनलाल। हाँ गा। नानमुन कहानी किस्सा सुना के, हाँ। ये संत समाज रूपी गंगा मा महूं लहरा ले। लहरा ले रे मोर भाई। ध्यान लगा के सुनत रह भैया। अच्छा सुना गा। हाथ जोड़ के आँखी ला मूंद के, अच्छा भैया। प्रभु के ऊपर ध्यान लगा ले। अच्छा ले सुना मोर भाई। ये का हे? मैं तो सुर धरत। सुर धरत, ठिकाना से सुना। तैं अड़बड़ पाप करे हस भैया। हाँ? तैं अड़बड़ पाप करे हस मोहन, दूसरा के नारी ल लाके, चरण पकड़ के माफी मांग ले। अरे ओकरो शरण में जाके। ए, बंद कर पागल। एला कोई अच्छा बात बता के ध्यान लगा के सुनत हों। हाँ। अड़बड़ पाप करे हस भैया। हम तोला थोड़े कहेन। कहाँ के बात हे? ये तो रामायण के बात हे। हाँ? हाँ, रामायण के बात हे। रामायण में लिखा हे? रामायण में लिखा हे मोहनलाल। मोला समझा ना गा। लंका कांड के बात हे। अच्छा। रावण के छोटे भाई कोन हरे मोहनलाल? विभीषण हरे मोर भाई। तो उहीच बतात, बात ल बतात हों रे खरदूषण। खरदूषण। विभीषण हरे मोर भाई। रावण माता सीता ला हरण करके लेगे रिहिस हे मोहनलाल। हाँ। विभीषण अपन बड़े भाई रावण ला बार-बार समझाथे कि बड़े भैया रावण, हाँ। माता जगत जननी सीता ला तैं हरण करके ले आ। ले आ। एकर से बड़े पाप दुनिया में कोई पाप नहीं हे। नहीं हे। एला प्रभु श्री रामचंद्र जी कर वापिस कर दे बड़े भैया। हाँ। अब तोर संग में हमर पूरा परिवार तर जाबो बोले मोहनलाल। हाँ गा। रावण कहाँ माने ओकर बात ला। बड़ा घुसेड़ा था। राजगद्दी मा बैठे रहे रावण हा मोहनलाल। हाँ गा। ओ विभीषण ला गुर्री गुर्री देखे। बोले, अरे मूर्ख, मेरे को समझाने वाला होता कौन है रे? ये का हे? कठिन तलवार। त तैं मोला लगाथस? नहीं लगा बाबा, बतात हों। बतात हे। भैया मोहनलाल, हाँ। रावण ला लात में मार दिस, रावण मार दिस, विभीषण निकल गे भैया। अपन भाई ला मार दिस। जाके प्रभु श्री रामचंद्र जी के चरण में चल दिस मोहन लाल। हाँ। मोला तार ले भगवान कहिके। हाँ गा। आज विभीषण के होगे बेड़ा पार, रावण के होगे सत्या नाश होगे रुपेश। सत्यानाश होगे। घमंड करे म काम नहीं चले मोर भाई। अरे चार दिन के जिंदगी हे मोहन लाल। हाँ गा। घमंड करबो त एक दिन चलही। नहीं चले मोर भाई। भैया मन ला भैया कबो। हाँ। दाई मन ला दाई कबो। दीदी मन ला दीदी कबो। दीदी कबो। ननंद ला ननंद कबो। ननंद कबो। इही डहर हे तो ननंद हा। हाँ। वाह भैया। ओए। बड़ा अच्छा बात बताए संगवारी। ए, दे दादा। मोला बड़ा आनंद लगिस या। सही बात हे संगवारी। पर मैं एक चीज अउ ख्याल करथों। कौन सी बात के ख्याल करथस मोहन लाल? जतका बेर ले मैं गांव में आए हूँ ये गांव में। वाह भैया। आज मोला ऐसे लगत संगवारी। कैसे लगत हे संगवारी? ये गांव के गली। ये गांव के अंगना। ये गांव के खार। अउ ये गांव के सियार। ऐसे सुघर लगत हे मोर जेकर भैया। महिमा अपरंपार हे भैया। और के? ले भैया। गांव में गंगा। वाह भैया, वाह भैया। ये गांव में गंगा हे मोर दाई हो, ये गांव में जमुना हे मोर भाई हो। गांव में गंगा, गांव में जमुना। वाह भैया, वाह भैया। वाह भैया। गांव में हावे तीरथ धाम। वाह भैया। मोर गांव में हावे, हावे चारों धाम। बचपन के मोरो एक झन संगवारी हावे, अउ जब ले हम पढ़ई लिखई छोड़े हन, तब ले वो संगवारी सन मुलाकात होय नहीं हे। कहाँ आथे, कहाँ जाथे, का करबे संगवारी हो। आज हम अतिक पढ़ेन, लेकिन आज हम बेरोजगार पड़े हन, बेरोजगार। लेकिन हाँ, ओ संगवारी का काम चलत हे, एला पता लगाना जरूरी हे, चलना चाहिए। ए भैया, ए रुपेश। अरे जा रे, पड़रू ल बांधन नहीं पाहूं। कते डहर बरोर बरोर नरियात हे। पड़वा ल बांध देना चाहिए। कहाँ गे पड़रू? मैं तोला दूसरा समझे। हाँ। वाह, साहेब। राम राम भैया। साहेब। ए, ये का हे? सकल बंदगी साहेब। साहेब। भैया मोहन लाल, हाँ। मोर घर में बहुत दिन बाद में ख्याल करके आए। हाँ। का काम करथस, कहाँ आथस जाथस, कोई सोर संदेश नहीं मिले मोहन लाल। रुपेश, ओए। आज मैं तोर करा हंव तेकर कारण हे मोर भाई। का कारण हे भैया? हम दोनों झन साथे पढ़ेन। संघरा पढ़ेन। ख्याल हे ना? हाँ भैया। लेकिन आज, आज हम बेरोजगार पड़े हन। कैसे? बेरोजगार। अतिक पढ़े लिखे के बाद में का काम करथस? मैं किसानी काम करथंव। किसानी काम करथस? हाँ, हाँ। अरे जर गे तोर जिंदगी। हाँ। किसानी काम करथस। पानी बादर नी गिरत हे, दिनों दिन अंकाल परत जात हे, धान पान नी होवत हे, मरबे भूख काला खाबे। काला खाबे। हाँ। अरे ए बाबू, ओए। हालांकि मैं किसानी काम करथंव। हाँ। अउ ते का काम करथस? मोर काम ला सुनबे त अकबका जाबे। हाँ। हाँ। का काम हे गा? अरे बाप रे, 1 रुपया के पत्ती लेके धर रथों मैं, हाँ। हाँ। पत्ती दाढ़ी बनाए के बोले? अच्छा बोले। हाँ। नानचुन टोरथों, मुंह में धर रथों। ए, मरबे त माजबे ते हा। हिसाब से जमाथों ना। हाँ। ओकर बाद में नांदगांव के मोटर स्टैंड, दुर्ग भिलाई रायपुर के मोटर स्टैंड। अच्छा, तोर काम ला मैं समझ गए। समझ गए। तैं बस स्टैंड में जाथस। जाथों। कुली कबाड़ी करत होबे। थोथना काम करथों। मैं कुली कबाड़ी करे के लायक दिखथों? भैया मोहन लाल वइसन नो हे। हाँ। हाँ, वो पत्ती ल धरथों। हाँ। अच्छा कोई मालदार आदमी मिले। अच्छा। जेकर जेब में नत्थी के नत्थी, बंडल के बंडल पैसा। ओ, पैसा वाला। बस में चढ़त या उतरत। हाँ। नमस्कार साहब बोले। अच्छा। मुंह से निकाले पत्ती। हाँ। ओकर खीसा ल चल। चल का। ओकर बाद में पैसा के लोथा कहाँ गिरथे? कहाँ? टप ले गिरथे भुइयां में। ओला धरे, खीसा में गोंजे, बोतल में खुसरे, हाड़ा गोड़ा ले चुसरे। ए, वो काम करथे। हम वो काम करथे। के दिन ले हाड़ा चुसरबे? रोज के, रोज के, रोज के। जेन दिन पुलिस वाले के हाथ लगबे, हाँ। मार पड़ही, हाँ। वो दिन तोला याद रही। पुलिस वाला आपसी आदमी हे। अरे ए बाबू, हाँ। अधर्म के रास्ता मोला मत बता। जे दिन मौका लगही, वो दिन बता दूं मोर अधर्म का चीज हे। ऐसे? हाँ। हो जाए। हो जाए धर्म और अधर्म के लड़ाई। अरे ए बाबू, हाँ। हालांकि तैं तोर काम में जाबे, हाँ। तोर काम से मोला कोई मतलब नहीं हे। कोई मतलब मगर नहीं। बात ये हे, हाँ। चल थोड़ा दाऊ जी घर चलबो। काबर? मैं एप्लीकेशन दे हंव। का के बारे में? नौकरी के बारे में। मतलब महूं संग में जाए लागी। ये दे। चल। चल भैया। आज घर चल देथों, खाली पीली हंव। ए दाऊ जी। अरे कोन हो जी? दाऊ जी घर में हावो गा? अरे आओ भीतरी तरफ आओ जी। जय राम दाऊ जी, जय जय राम, जय राम जी, जय राम जी। राम राम दाऊ जी। ए मोहन लाल। हाँ। कैसे आना होहे जी? अब आना वही बात हे दाऊ जी। हाँ। मैं आपके पास एप्लीकेशन दे हंव। हाँ। का हाल हे? अच्छा, वो जो नौकरी के बारे में दरखास्त दे हस, हाँ। ओकर पता लगाए बर आए हस? जी, जी। बात ठीक हे। कल मैं कलेक्टर ऑफिस दुर्ग गे रहे हंव। अच्छा, अच्छा। और वहाँ जाके पता लगाए हंव, तोर जो नौकरी के आर्डर हे ना, वो बिल्कुल 2 दिन में पक्का निकलइया। वाह, बहुत खुशी की बात हे दाऊ जी, बहुत बहुत धन्यवाद। ये उठरा, ओए! काला सुने दा? का कथे? मोर जो नौकरी का आर्डर हे, हाँ। बिल्कुल निकलने पर यानी तोर नौकरी पक्की? ये बात। बहुत शाबाश, धन्यवाद। हवलदार, डाकई के चोर ह भगावत हे। नाका के चोर ह भगावत हे, नाका के चोर ह भगावत हे। पकड़ो, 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 पकड़ो। भगावत हे, पकड़ो, नाका के चोर ह भगावत हे, नाका के चोर ह भगावत हे। दौड़ो, दौड़ो हवलदार। दौड़ो, दौड़ो हवलदार, नाका के चोर ह भगावत हे। दौड़ो, दौड़ो हवलदार, नाका के चोर ह भगावत हे। ए, हल्ला नहीं करना दोस्त। गांजा शराब पी के गली में फालतू बात नहीं करना। नाम नहीं सुना तो सुन लो, कार्तिक राम हवलदार, बालोद सांकरा वाले। और सुन लो जी, गांजा शराब पीने वालों का नतीजा, एक पाव आधा पाव पीने वालों को तुरंत चालान, एक बाटल डेढ़ बाटल पीने वालों को छूट करता हूँ। क्यों छूट करता हूँ, क्यों चालान करता हूँ, पहले सुन लो, समझ लो, फिर हंसना। आधा पाव पीते हैं जवान खाली मुंह बास करने के लिए, किसी से लड़ाई करना, झगड़ा करना, दंगा फसाद करना, इसलिए चालान करता हूँ। एक डेढ़ बाटल पीते हैं, अरे गली में कुत्ते के माफिक पड़े रहते हैं, किसी से लड़ाई झगड़ा दंगा फसाद नहीं करते। जब नशा उतर जाता है तो आराम से अपना घर चले जाते हैं, इसलिए छूट करता हूँ। फिर क्या करोगे दोस्त, अभी भी हमारा आधा पाव का डोज है। जब प्रमोशन होके जब चले जाएंगे ना, तो उधर भी हम देखेंगे। और सुन लो जी, अभी डाकू मंगल सिंह निकला है, पकड़ने के लिए हमारी भारत सरकार 25,000 रुपया का इनाम रखा है, कोई भी आदमी पकड़ सकते हो। और अभी नया नया थानादार साहब आए हैं ना, इंस्पेक्टर साहब, ओहो, जरा मिला के रखेंगे तो खाने पीने को भी मिलेगा। वो थानादार साहब अभी आ रहा है। ओ भाई, इधर कुर्सी लगाओ जी। ओ, अरे, एक कुर्सी लगाओ भाई यहाँ। अरे, चेयर लगाओ ना। खेत में हीरा मोती जागे, देश ला जवान थामे। खेत में हीरा मोती जागे, देश ला जवान थामे। एला तुमन सुनो मोर भैया, भैया मोर देश हमर सोन के चिरैया। मोर भैया, देश हमर सोन के चिरैया। खेत में हीरा मोती जागे, खेत में हीरा मोती जागे, देश ला जवान थामे। एला तुमन सुनो मोर भैया, देश हमर सोन के चिरैया, मोर भैया, देश हमर सोन के चिरैया, मोर भैया, देश हमर सोन के चिरैया। ओ, हवलदार जम के कुर्सी में बैठा है। ओ हवलदार! अरे कौन है रे? मेरे नाम लेके पुकार रहे हो बेटा? ओ हो हो, कोटवार। लो। क्यों रे कोटवार, कल तू थाना में रिपोर्ट लिखाने के लिए आए बेटा, एक बाटल एक मुर्गा लाने का वायदा कर, अभी ला रहे हो? जाओ मुर्गा थाने के कोने में बांध दो। हरामखोर, कोटवारी करना है तो ढंग से किया कर। पता चलता है कि ये हवलदार खाने पीने वाला हवलदार है। अरे, हमको खाने पीने वाला समझ गए रे? यहाँ कौन खाने पीने वाला नहीं है रे? लो। दो कौड़ी का कोटवारी करना, हवलदार से मुंहजोरी। सामने आके बात करो, तेरा मजा ना चखा दूं रे, तो मेरा हवलदार की नाम बदल देना। ये हवलदार मुझे नहीं पहचान रहा है। खैर, कोई बात नहीं, सामने से जाना पड़ेगा। सामने से आके बात करो, तेरा मजा ना चखाऊं बेटा, तो मेरा नाम बदल के रखना। हवलदार, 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 कौन आ रहा है, कौन जा रहा है, ये मालूम नहीं। पागल कहीं का, स्टैंड अप, पागल कहीं का। कौन आ रहा है, पटवारी के धमकात हे जी। इंस्पेक्टर साहब हे। हवलदार। जी साहब। कितने साल हो गया हवलदारी करते? 60 साल। ओ, 60 साल। 60 साल। उम्र कितने साल का है? 25 साल। Shut up! Shut up! पागल कहीं का। ड्यूटी देखो तो 60 साल, उम्र देखो तो 25 साल। भगवान जाने कौन इसे हवलदार बनाया। अपन मन के बने हन। ओए, हवलदार। जी साहब। कुर्सी लगाओ। आइए साहब, आओ बैठो। हवलदार। जी साहब। और सब मजे में हो ना? क्या मजे में बताएं भाई? इधर कहीं दंगा फसाद तो नहीं हो रहा? यहाँ दंगा फसाद नहीं होता है साहब। ठीक। यहाँ होता है केवल मर्डर। ओए! दंगा फसाद नहीं होता। नहीं होता। होता है केवल केवल मर्डर। लो, दंगा फसाद और मर्डर क्या चीज है? ये ममा फूफू के भाई बहनी हे। ए, हमसे मजाक करते हो? हम ये पूछ रहे हैं जी। इधर कहीं मार काट डाका तो नहीं हो रहा है? फाइल देखो ना जी। ओ, फाइल से पता चलेगा। फाइल से पता चलता है साहब। हाँ। हवलदार। जी साहब। ये मंगल सिंह कौन है? मंगल सिंह वही तो डाकू है जी। यही डाकू है? वही डाकू है भाई। दिखने से बहुत खतरनाक दिखता है। इतना खतरनाक साहब, हम क्या बताएं। अच्छा। अरे, किसी का जान मार रहा है। ओ। किसी का धन लूट रहा है साहब। लो। हाँ। हवलदार। जी साहब। तो पकड़ते क्यों नहीं? अरे, पकड़ में नहीं आ रहा। पकड़ में नहीं आ रहा? पकड़ में नहीं आ रहा है साहब। अच्छा। अब हम क्या बताएं, आपसे जो पहले साहब आए थे, हमसे पहले? पहला। ठीक। डाकू मंगल सिंह के नाम सुनते ही ट्रांसफर करके सब चले जाते हैं। ओ, हवलदार। जी साहब। अपन समझ गया। हाँ, हाँ। हमसे जो पहले साहब आए थे, आए थे। वो डाकू मंगल सिंह के नाम से नाम से। ट्रांसफर करा कर चला गया। चला गया साहब। हवलदार। जी साहब। अब हम आ गए। हाँ, हाँ, हाँ। वो बेटा जाएगा कहाँ? अरे बेटा जाएगा कहाँ अब? जब हम दोनों आ गए। अरे हम दोनों आ गया बेटा। किसको बेटा बोलता है? अरे आपको कैसा बोलूंगा बेटा? अरे वो मंगल सिंह को बोल रहा हूँ बेटा। सस्पेंस, सस्पेंस, सस्पेंस। पागल कहीं का, इधर बेटा बेटा लगाया है। हवलदार। जी साहब। मैं सुना हूँ जी। कि वो पहाड़ी इलाके में छुप कर रहता है। रहता है ना जी। एक काम करना होगा। जी। तुम उधर से घेरा डालो, मैं इधर से घेरा डालता हूँ। ठीक। वो बेटा जाएगा अरे कहाँ? बेटा जाएगा कहाँ अब? हमें मालूम हुआ है, इस इलाके के लोग बहुत धनवान हैं, बहुत ही पैसे वाले हैं, इसलिए अपन चंबल की घाटी से निकल करके इस इलाके में पहुंचे हैं। हमारा काम है डाका डालना, मारना, काटना। अगर जरूरत पड़े तो हमारे पास बहुत ही खतरनाक आइटम है, और वो खतरनाक आइटम है चाकू। ये चाकू अगर निकल गया तो कसम भवानी माँ की, किसी का मोरा बच नहीं। निकालो, डालो, खत्म। इसलिए अपन का नाम मंगल के साथ डाकू मंगल सिंह पड़ा। हम जब गलियों में चलते हैं दोस्त, लोग सलाम करके अपना सर झुकाकर चलते हैं। क्यों सर झुकाकर चलते हैं? अरे क्योंकि पर्दे सलाम करते हैं उड़ उड़ के मुझे, पर्दे सलाम करते हैं उड़ उड़ के मुझे। हम इतने बदनाम हो चुके हैं, लोग देखते हैं मुड़ मुड़ के मुझे। हमें आज तक कोई पकड़ने वाला माई का लाल पैदा नहीं हुआ, और पैदा हुआ भी ना तो पैदा होते ही मंगल मसाई डाला। लेकिन एक परिंदा है, है एक परिंदा जो भूखा शेर की तरह फड़फड़ा रहा है। नाम है उसका इंस्पेक्टर मोहन। इंस्पेक्टर मोहन, तूने शेर के जबड़े पे हाथ डाला है। हरामखोर, अरे बिच्छू का मंत्र नहीं जानता और चला है सर्प के बिल में हाथ डालने। गांव गांव में बैनर और पोस्टर लिख के टंगवाई दिया है कि कोई भी इंसान डाकू मंगल को पकड़ेगा, तत्काल 25,000 रुपए का इनाम दिया जाएगा। डाकू मंगल कोई बकरी का बच्चा नहीं, अरे जो दौड़े और पकड़ ले। डाकू मंगल को पकड़ने के लिए फौलादी कलेजा चाहिए, अरे लोहे जैसा सीना चाहिए। इंस्पेक्टर एम.एल. साहू, तूने अपने मौत को दावत दिया है। मैं तुम्हें और तुम्हारे डिपार्टमेंट को बर्बाद नहीं किया तो अपुन का नाम डाकू मंगल नहीं। आ रहा हूं इंस्पेक्टर, तेरे थाने में आ रहा हूं, तुम्हें और तुम्हारे डिपार्टमेंट को बर्बाद कर दूंगा। डकैती डकैती डाकू का काम है, मरने जीने का नाम न ले, मरने जीने का नाम न ले। हवलदार, पकड़ा गे, पकड़ा गे, दौड़ साहब, दौड़ साहब, दौड़ साहब, पकड़ा गे, पकड़ा गे, डाकू ल पकड़ डरेन, डाकू ल पकड़ डरेन। हाँ? अरे, पकड़ा गे, पकड़ा गे। वो साहब ला पकड़ डरेन, डाकू ल पकड़े हंव कथों। डाकू मंगल को पकड़ना छोड़कर मुझे पकड़ते हो हवलदार। अब यही करत रही तब जी। क्या बताऊं? क्या बताऊं? मौका अच्छा था, बेकार कर दिया हवलदार। बेकार हो गया। ये मौका और नहीं मिलेगा। जी साहब। हवलदार। जी। ढूंढते ढूंढते थक गए। एक काम करो, सामने गेट में ड्यूटी करो। जी। मैं अंदर फाइल जांच कर रहा हूँ। ठीक, कहाँ जाबे रे बेटा, ते ही डाल लेताबे, कटोरा तालाब डाल लेताबे रे बेटा तेरे। ए, अरे किसके यहाँ मुर्गी पाल के रखा है रे? वो मुर्गी अंडा सहित थाना में जमा करो। का है? सरकारी मुर्गी का जी, बॉयलर नरियाथे के हा? बॉयलर मन तो नरियाय नहीं। ओ साहब, साहब, वो एकरे ना के यार, एकरे ना के। अंदर सुनने से पता चलता है कि इंस्पेक्टर साहब अपने ऑफिस में क्या ठाट से सोया हुआ है और हवलदार दरवाजे पे ड्यूटी कर रहा है। मौका बहुत अच्छा है मंगल, चल ये मौका का फायदा उठा ले। नहीं, ऐसे जाना ठीक नहीं, क्योंकि हवलदार दरवाजे पे खड़ा होकर ड्यूटी कर रहा है। हमें देख करके विसिल बजा देगा, सारे के सारे पुलिस वाले इकट्ठे होकर के हमें पकड़ने में कामयाब हो जाएगा। इसलिए ऐसे जाना ठीक नहीं, कुछ चक्कर चलाना पड़ेगा। गुड, आया एक आइडिया। चोर, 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 चोर! पकड़ो, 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 पकड़ो। चोर, पकड़ो। चोर, चोर, चोर। ए, फालतू हल्ला करते हो यार। हवलदार ड्यूटी बजा रहे, कैसी बजा रहे? चोर, चोर चिल्ला रहे फालतू। हमने अपने जिंदगी में बहुत से पुलिस वाले देखे हैं, मगर इन जैसे पुलिस वाले हमने अपने जिंदगी में पहली बार देखा। पुलिस थाने को अपना बाप का घर समझकर ऐसे सो रहा है जैसे इसका अपना बेडरूम हो। इंस्पेक्टर साहब, शायद तुम्हें मालूम नहीं, जिसने सोया, अरे उसने खोया। सोने वाला मंगल को पकड़ना तो बहुत दूर की बात है, मंगल के परछाई तक नहीं पहुंचेंगे इंस्पेक्टर। जी तो चाहता है कि इन हाथों से तेरा गला दबा के मार डालूं, लेकिन नहीं, मंगल स्वयं पे वार नहीं करेगा। मंगल तुम्हें मारेगा इंस्पेक्टर, तो सामने लड़कर मारेगा, कायर और बुजदिल की तरह नहीं। इसलिए ये बंदूक दे दे इंस्पेक्टर, ये बंदूक दे दे इंस्पेक्टर। हाँ, बंदूक पकड़ते पकड़ते हमने ये क्या पकड़ लिया? पुलिस थाने का फाइल। जरा देखिए इस फाइल में लिखा क्या है। हाँ, हर पत्ते पे हमारा ही तस्वीर छपा हुआ है, हर पत्ते पे हमारा ही नाम लिखा हुआ है। लिखा है, रायपुर स्टेट बैंक में 50 लाख की डकैती, एक परिवार में 10 आदमियों का मर्डर। इंस्पेक्टर, इस फाइल में तुमने हमारा नाम नहीं, बल्कि तुमने अपने मौत को छापा है। जी तो चाहता है कि खंजर से टूटे टुकड़े कर डालूं, लेकिन नहीं मारूंगा। ये बंदूक दे दे इंस्पेक्टर, बंदूक दे दे इंस्पेक्टर। आय खबरदार! इसे कहते हैं सरकारी बंदूक। ये बंदूक ऐसे कायर और बुजदिल इंस्पेक्टर के कंधों पे शोभा नहीं देते। ये बंदूक हमारे कंधों पे फूल की तरह खिलेंगे। इंस्पेक्टर साहब, हमने अपना काम पूरा किया। जरूरत पड़े तो फिर मिलेंगे। जा रहे हैं। जय राम जी की। अरे कहाँ जाबे रे बेटा, मोर मारे रे, कहाँ जाबे रे बेटा? हाँ, कार्तिक राम हवलदार। हाँ। हवलदार शराफत से अभी तक दरवाजे पे ड्यूटी कर रहा है और हम अंदर आ तो गए, लेकिन बाहर निकलने का हमारा कोई रास्ता नहीं। और जिस रास्ते से निकलना चाहे, उस रास्ते में ये हवलदार जो खड़ा है। कोई बात नहीं, जो डर गया, समझो मर गया। जिस रास्ते से आए हैं, उसी रास्ते से जाएंगे। अरे क्यों ना हवलदार का यूं हजामत बनाना पड़े। हवलदार साहब। अरे कोन हे रे? अपन एक मुसाफिर है साहब। ओ, सामने का रिपोर्ट लिखाओ बेटा। आप किसी मंगल नाम के डाकू को जानते हैं साहब? अरे उसी बेटे का इंतजार हूँ। आप बिल्कुल नहीं डरते। अरे डरने वाला बात छोड़ दो। हाँ। आ जाए बेटा सामने। तो? चटनी बना के खा जाऊंगा। और क्या कर लेंगे? अरे बचे खुचे को किसी कुत्ते को खिला दूंगा। बहुत खड़ूस हवलदार लगता है। कौन किसका मांस कुत्ते को खिलाएगा, ये तो वक्त ही बताएगा हवलदार। फिलहाल तुम हमारे दर्शन कर लो, शायद हमारे दर्शन से तुम्हारा प्रमोशन हो जाए। हवलदार साहब। अरे कौन है? हवलदार साहब। अरे हवलदार! अरे, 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 क्यों रे हवलदार, अभी तो छोटी मुंह में बड़ी बड़ी बातें कर रहा था रे बेवकूफ। पकड़ लूंगा हरामखोर को, चटनी बना के खा जाऊंगा, बचे खुचे को कुत्ते को खिला दूंगा। खिला हरामखोर, खिला। अरे, अरे, नहीं पकड़ों, नहीं पकड़ों, नहीं पकड़ों। भाग जाओ, हवलदार, भाग जाओ। इतना भी मालूम नहीं रे बेवकूफ। आग, पानी और ये मंगल से खेलने का कोशिश मत करना हवलदार। अरे ये आग जो है जलाता है, पानी डुबाता है और ये मंगल बहुत तड़फाता है। अरे, अरे। दोस्तों, आप लोगों ने परियों का डांस देखा होगा, आप लोगों ने फिल्मों में भी डांस देखा होगा, लेकिन ये हवलदार का डांस नहीं देखा होगा। और हम अपनी उंगली के इशारे पे इस हवलदार को कैसे कठपुतली की तरह नचवाते हैं। हवलदार! हाँ? नाचना आता है बेटा? नाचो, नहीं तो तेरे दोनों टांगे तोड़ के रख दूंगा हरामखोर। नाचो! नाचूंगा, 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 नाचूंगा। ओए साहब! अगर तुमने साहब को पुकारने का जरा भी कोशिश किया ना हवलदार, तो इस बंदूक का सारा का सारा गोली तेरे मुंह के अंदर डाल दूंगा। मैं हवलदार नाचूंगा बोल, और बोल बोल के नाच कुत्ते, नाचो हवलदार नाचो। मैं हवलदार नाचूंगा। शाबाश। मैं हवलदार नाचूंगा, मैं हवलदार नाचूंगा। हवलदार! ए, मैं हवलदार नाचूंगा। मैं हवलदार! मैं हवलदार! ओ हवलदार! पानी, पानी, पानी। ये क्या तरीका बनाए हो? पानी, मंगल। ओ। मंगल। तेरा दिमाग खराब है। मंगल। मंगल का सपना देख रहे हो? मंगल। हवलदार! जी। मेरा बंदूक। बंदूक? बंदूक। अरे वो लेके भग गया होगा। तो तुम क्या कर रहे थे? तो आप क्या कर रहे थे? तीन खेप ले पुकारेंव, साहब, साहब, अपन तो नाक ल घटर, घटर, घटर। हवलदार। जी। वो हरामखोर डाकू मंगल सिंह थाना पहुंच गया। पहुंच गया। और बंदूक लेकर चला गया। चला गया साहब। हमारे थाने में आकर जी। थाने को बर्बाद कर दिया हवलदार। माँ की। और इस वर्दी की। वर्दी की। जब तक डाकू मंगल सिंह नहीं पकड़ाएगा, तब तक हाँ। इस वर्दी में हाथ नहीं लगाऊंगा। अइसे? बिल्कुल नहीं। दे मोर बच्चा मन बर दे ना। Shut up! पागल कहीं का। हवलदार। जी साहब। तुम थाने में तरीके से ड्यूटी करना। जी। और कोई भी केस आए तो फाइल में जरूर लिखना। बिल्कुल लिखता हूँ साहब। मैं कुछ दिन के लिए बाहर जा रहा हूँ। ठीक। हाँ, आ रे बेटा, कहाँ जाबे तेरे? गीता। काय माँ? आ तो बेटी। काय माँ? दे तो गीता। का माँ? तोर बाबूजी हा नांदगांव जात हंव कहिके गे हवे। अति टेम होगे, आवत नइ हे बेटी। माँ, बाबूजी गांव के सियाने आ, गांव के काम लेके गे हे। हो सकथे 2 दिन के 8 दिन लग जाही, ते काबर फिकर करथस माँ? थोड़ा देर देख लेथन गीता, नइ आही काकरो हाथ खबर करबो। हव माँ। एक गोठियात हे ते हमरे घर के आवाज जइसे लगत हे जी। हाथ पार के देखना चाहिए। ए गीता के माँ। आई, आगे तो अइसे लागथे आ। ये ले पानी। साहेब, साहेब, साहेब। खुशी रह मम्मी। गीता के माँ। कइसे नइ आते कहिके सुरता करत रहेन। तुमन गोठियात रहेव ना, हाँ। ओ बात ला त मैं आवत आवत सुने हंव। लेकिन एक बात हावे गीता के बाबू। हाँ। तोर सन ओ दिन गोठिया रहेन। हाँ। वो बात ला मैं गीता ला पूछे नइ हंव। अच्छा, गीता से सलाह नइ ले हस वो? हाँ, हाँ। जा पूछ के आ। हाँ। गीता। काय माँ? देख बेटी। हाँ माँ। ये घर में बेटी कहाँ, ते बेटा कहाँ? तिही भर हवस गीता। हाँ माँ। तो मैं तोला पूछत हंव एक ठन बात। तोर बर हम कोनो जगह ले लमसेना खोज के राखबो, असने विचार लगा हन गीता। माँ, जब माँ बाप के विचार अइसे, तो मोला इनकार करे से कोई फायदा नहीं माँ। बहुत बढ़िया बेटी, घर डहर जा। गीता के बाबू। हाँ। जे बात हम विचारे हन, हमर बात ह पूरा होगे। अच्छा, कहे के मतलब गीता भी तैयार हे वो? हाँ। तो बात ठीक हे, मैं आज लमसेना खोजे बर निकलत हंव। लेकिन एक बात हे, लमसेना लड़का धरे बिना ये घर में झन आबे। जब तक लमसेना नइ मिलही ना, ये घर में मैं नइ आंव, चाहे मोला खोजत खोजत 6 महीना बीत जाए। ये घर ला तोला संभाल के रखना हे, जात हंव मैं। हाँ, ले जा, हम घर में हवन। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजत हंव डाकू ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजत हंव डाकू ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजत हंव डाकू ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजत हंव डाकू ला। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजत हंव डाकू ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजत हंव डाकू ला। खैर बेटा, अब ते जाबे कहाँ? जब तक मैं ड्रेस में रहेंव, तब तक ते छुप छुप के भगे। आज ये फटे पुराना, ए सिविल ड्रेस, ए सिविल ड्रेस में पकड़ के बताहूं हरामखोर, ए तोर बेटा। राइट! चलो यार, बहुत दिन हो गया किसी का शिकार नहीं किया। आज किसी को पहुंचाएगा तो छोड़ेगा नहीं। ए दारी टेम्पन दूं बेटा ला। चाहे उसके लिए खून करना पड़े, चाहे उसके लिए बंदूक से गोली चलाना पड़े। अरे बाप रे! हाँ? कामे झपा गे हम कथम यहाँ। ए तोर बेटा ए दारी रे। अरे मैं किस में टकराया रे? ये धक्का दिया तो दिया किसने? जरा देखना पड़ेगा कि कौन धक्का देने वाला है। हरामखोर, रास्ता दिखाई नहीं देता रे, पागल, हरामखोर। हाँ, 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 हाँ। कति बेकार बेईमान हे गा। अइला मैं मरत ले खोजत हंव। अब ये बेटा ल मालूम नहीं हे कि मैं कोन आदमी हंव। पर हाँ, फिलहाल तो एकरे होके रहे लागही। अदी मैं एकर सन लागथंव, गोली में चमका दिही, परान छूट दिही ददा, तेकर ले एकरे होके रहूं अभी। ठीक, अब समझ में आया। इस इलाके के लोग दुर्ग, रायपुर, नांदगांव और जाते हैं भिलाई। नौकरी करते हैं, नौकरी। और जब वापस आते हैं तो किस भेष में आते हैं? अरे, फटा पुराना कपड़ा पहनकर पैसे को अपने थैले में छुपा कर लाते हैं। ये आदमी उन्हीं में से एक है। कोई बात नहीं, आज इन्हीं का शिकार किया जाए। हाँ, मोरे शिकार करहूं कथे का? तहन बिहने मोर भाग मड़ा दिही का जी? कोई बात नहीं। अरे चने वाले! हाँ सरकार। उस थैले में क्या रखा है? ये फटे पुराना कपड़ा हे सरकार। वो थैला मुझे दे दो। ये फटे पुराना कपड़ा का करहूं सरकार? You shut up! हाँ, हाँ। अउ कि मोर जीभ बिच्छा गे, लगाई दूं बेटा ला। जब चिड़िया हाथ से निकल गया तो पछताने वाला शिकारी मूर्ख। अरे हम वो चालाक शिकारी हैं जो दूसरी जाल डालकर पंछी को अपने पंजे पे खोद लेते हैं। ये आदमी ऐसे नहीं मानेगा, इसके लिए तो हमारा ये हंटर ही काम करेगा। चल रे लंदन का लाया हुआ हंटर, दिखा दे इसके पीठ पे कमाल। देता है कि नहीं देता है? मैं गरीब आदमी हूँ। गरीब आदमी है? हाँ। क्या मंगल गरीबों को पालने के लिए ठेका ले रखा है? हाँ? कहाँ भगा गे गा? ले कइसे पकड़ों मैं लगत हूँ। ओ थैला म फटे पुराना कपड़ा हे, ओला धर के भगा गे बेईमान ह। का करबे संगवारी हो, जब समय आथे, त पुलिस वाला घलो मुठभेड़ में मार खाए लागथे। मार खाए खाए मोर परान तो बाँच गे। अब मैं जाऊं तो जाऊं कहाँ? ए डाकू मंगल सिंह ला खोजे के नाम से मैं 3 दिन के खाना नइ खाहूं। अउ कै दिन में लांघन खोजहूं? तेकर ले जात हूं गांव डहर, काकरो परछी म रहे रहूं। अरे चलो भइया, मोला लमसेना खोजत खोजत 8 दिन हो गे जी, मगर आजकल पढ़े लिखे के जमाना हे, कोई लमसेना जाए बर तैयार नइ होय। हो सकथे गांव तरफ चलो, शायद कोई गरीब आदमी मिल जाही ना, तो लमसेना बना के ले जाहूं। चलना चाहिए। जात हूं गांव डहर, काकरो परछी में पड़ रहे रहूं। हाँ, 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 हाँ। मैं फेर डाकू मंगल सिंह आगे कहा। अरे, ते का आय जी? कोलिहा पिला। काकर मारे मैं मरत हूं त का आय जी? ए बाबू, हैं? मोर कहे के मतलब वइसन नइ हे जी। ते बहुत घबराए हुए मालूम पड़त हस, का बात हे कथों? अब मैं काला बताऊं? हाँ। ये इलाका में एक झन डाकू मंगल सिंह आहे। हाँ। ओ मोला खार में अमरा जी। अच्छा। अइसन मार मारे हे। ओहो, बिकट मारे हे जी। देखो ना। तोर किस्मत बहुत बड़े हे, समझे? ते मंगल सिंह के हाथ से बच गे, आज तक कोई नइ बचे हे। अच्छा। हाँ, मगर ते ये बता, ये इलाका में तो नया आदमी देखत हों। अब मैं काला बताऊं? हाँ। गांव घर नइ हे, खार में खेत नइ हे, मैं गरीब आदमी हूँ। अच्छा, ते गरीब आदमी हस जी। हाँ। ए लइका के कहना हे कि मैं गरीब आदमी हूँ अउ शायद हो सकथे लमसेना जाए बर तैयार हो जाए, पूछ लेना चाहिए। ए बाबू, ओए। ते गरीब आदमी हस ना, हाँ। तब ते ये बता, हमर घर लमसेना जाबे का? हाँ? ये का खोजइया हे कथों ना? मैं ओ डाकू बेईमान ला खोजइया हूँ। अउ ये लमसेना खोजइया हे। अउ यहू ल मालूम नइ हे कि मैं कोन आदमी हूँ। ये कथे हमर घर लमसेना जाबे का? तब मैं चल देथों इनका घर लमसेना। लमसेना का ठिकाना? मन माड़ी ते रा, मन नइ माड़ी ते भगा। अइसे लमसेना किस्सा हे। काबर एला मालूम नइ हे कि मैं कोन आदमी हूँ। इकरे घर ही जाथों। ए दाऊ जी, हाँ। मैं चल दूँ। जाए बर तैयार हस? अइसे कर, हमर गांव बहुत दुरिहा हे, हाँ। थोड़ा जल्दी जल्दी आ। ए दे, ये हमर घर हे। अच्छा, पर एक ठो बात हे भाई। का बात? एक तो मैं 3 दिन के खाए नइ हूँ। हाँ। मोर खाना थोड़ा जल्दी लगाहू। ते हमर घर आ गे ना, तोर खाना पीना फुल। कोई कमी नइ हे। व्यवस्था में कोई कमी नइ रहय, हाँ। जब तक ते परछी में बइठे रह। हाँ। खुश रहो। कतिक वहाँ सेखी बघा के गे हिसाबे बिना लमसेना लड़का धरे बिना नइ आंव कहिके, अउ आ ले हे, अउ टिक ले खड़े हे। अरे मैं तो पाए हों। हाँ। लोग लइका हे, पाए हों कथस। रायपुर के बस स्टैंड में परे रहते पाए हे। अरे कहे के मतलब लमसेना मिल गे। मिल गे? हाँ। ये दाई, अउ मैं का कहत हों यार, आजकल के दिन भगवान, का लमसेना मिलही कहत रहे वो। अरे हम जाबो तिहा लमसेना नइ मिलही वो। अउ हमर घर के अत्ते लमसेना नइ आही या। इकर घर कई झन आदमी मरत हे का जी? हम कइसे हम जानबो? ओ परछी में बइठे हे, जा पानी लेके दे दे। हाँ। परछी में बइठे हन अपन। कभू आदमी नइ देखे हे का? कस वो? हाँ, काय हो? ते का जाति लाने हस या? कइसे वो, आदमी पिला नो हे वो? हाँ, मैं कुकुर पिला। लान ले हो रंग रंग के गोठियाथे मन। आदमी पिला हरे वो, हरे केला। हाँ। लेकिन ओला तो कुर्सी में बइठे नइ आहे या। अरे, कामे बइठे हे या? वो तो वहाँ कुर्सी टिप में वहाँ बजरंग बली सही बइठे हे वो। महूँ दर्शन करके आ जाथों हनुमान जी के वो। अरे, राम राम। राम राम। राम राम। खजवार ले मारथे। एक कुर्सी में कइसे बइठे जाथे मालूम हे? कइसे? एक कुर्सी अइसे लगा के ना, ए दे, ऐसे आराम से बैठना चाहिए। तो वही पहले बताना चाहिए, ऐसे बैठे जाथे के। नजरदार। गाँव की कहाँ कहाँ आ गई क्या हमें यहाँ? अभी ना आ रही ते कौन है? अभी आ रही ते हा? हाँ। मोर यहाँ के मोर बाई है। अच्छा, तो फिर आ भी मोर सास होही। नत्ता तो अच्छा जमा के रखे है। जा तू पाँव पर लेत हूँ। ए दाई। काय? पाँव परत हूँ। खुश रह। हाँ। अउ का कहत हे? चल रे बाबू, खाना पीना फू करो। गीता। काय माँ? आ तो बेटी। काय माँ? जा गीता, पानी दे दे, पाँव पर लेना। हाँ। ले, फेर कोन ला भेजत हे अब? घुर घुरहा नहीं तो जनम भर नी देखे हे, तैसे देखथे घुर घुरहा। मोला बहुत देखे नी सही हरे, बने रहती तब कोन जानी बिन ठिकाना के हा। कभू नी देखे सही देखथे। अब तो हम ही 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 करो। काकर मारे हम मरत हन तो ही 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 करो। अब का कहथे? चल रे बाबू, खाना पीना। ए डा भका भक। ए दाई। काय? अभी नारी ते कोन हे? वो हमर बेटी हे। अच्छा, त कहे के मतलब ही मोर पठोनी बने, बने, हाँ। ए दाई। काय? जती बेले तुँहर घर में आहूँ। हाँ। तती बेले तुँहर भका भक फूल हे। अब मोर खाना पीना का हाल हे? ये दाई, ते अतिक जान घर में आहस बाबू। ते खाना पीना बर फिकर झन कर। 5 मिनट में तोर खाना पीना फूल। हाँ। फूले फूल कही खा दिही मोला कथों में। हाँ, तती बेले फूल, फूल। ये बाबू, काय? ते एक काम कर, खाना पाकत ले ते छेरी मन ल ढील के लेग जाए अउ चरा के ले आन। काला, काला, काला? छेरी मन ल ढील के लेग जाए अउ चरा के ले आन। मैं मर गया हूँ अब। मैं नहीं बाँचों, मर गया हूँ। वो छेरी राखे, छेरी। अब मैं कोन आदमी हे, मोला पता नहीं हे। अब का करबो भई, का घटई गे हन। जात हन नरवा के तीरे तीर छेरी मन ल चराबोन, अउ इधर डाकुर खोजबो। कहाँ जाई छेरी मन? ये दे खोली मोइले हे। पीला पीला लेगबे अउ माई मन ल छोड़ देबे। हर, मैं। ये गीता। काय माँ? आ तो बेटी। काय माँ? जा गीता, हाँ। घर में पानी नहीं हे, खाना पकाए बर पानी ले आबे ना। हाँ माँ। अरे बाप रे! हाँ? कामे झपा गए हम कैसे में? अरे, मैं किस में टकराया रे? ये धक्का दिया तो दिया किसने? जरा देखना पड़ेगा कि कौन आदमी हो सकता है धक्का देने वाला। और की मैं लगाई दूँ? हो। हाँ? ये कति में का हे गा? ये तो छोकरी है यार, छोकरी है। हाय हाय, पैर को देखो तो माधवी लगती है, कमर को देखो तो माधुरी दीक्षित लगती है, और शकल को देखो ना तो भगवान की कसम श्रीदेवी लगती है। अब मैं ह एला देखथों नहीं, ते अमरीश पुरी लगती है, अमरीश पुरी है। देख तो भगवान, हाँ? मैं आज तक मंगल सिंह ला देखे नहीं हूँ। अउ मंगल सिंह ला पकड़े बर सरकार 25,000 रुपये के इनाम रखे हे। ये कहाँ आए हे? मंगल सिंह के नाम ला सुन के लोगन थर थर कांप उठत हे। मैं अकेली लड़की, सुनसान जगह, अब आज ऐसे आदमी के साथ मुलाकात होए, हो सकथे ये मंगल सिंह होही। अगर ये मंगल सिंह होही तो मोला जान सहित मार सकथे। लेकिन हाँ, ऐसे तो नहीं जाओं, जरूर एकर साथ बात करके जाओं। अरे ऐसे लड़की हमारे जिंदगी में कइयो आए और कइयो चले गए। हटा रे इस लड़की को। ये जी। भाई साहब, ये है ये जी, अब मैं ह गए जी। मैं गए जी। ले कोन लान से ना रही जी इसमें में। ये लड़की तो हमें ऐसे पुकार रही है जैसे हम इसके कोई रिश्तेदार हैं। बड़े ही प्यार से पुकार रही है ये जी। लेकिन कोई बात नहीं, ये लड़की ने हमें आवाज क्यों दिया, इसका क्या वजह हो सकता है? चलकर पता लगा लेना चाहिए, ये लड़की ने हमें आवाज क्यों दिया। ए छोकरिया, हाँ। तुमने हमें आवाज दिया? हाँ। क्यों? तुम्हारा नाम का है? अरे! ये काला पीला वर्दी, काला टोपी, चश्मा, दाढ़ी मूछा नजर नहीं आता क्या? देखो जी, ये काला पीला वर्दी, काला टोपी, काला चश्मा, काला दाढ़ी, काला मूंछ। गुड। ये तो कई मर्दों के पास रहता है। Very good. लेकिन हर मर्दों का अलग-अलग नाम होता है। नाम? आपका भी। ए छोकरिया, नाम सुनोगी ना तो यहीं पे फड़फड़ा के मर जाओगी। बता तो सही। काफी हिम्मत वाली लड़की लगती है। वाह, त तोरे सही चोरहा रही। चोरहा गढ़न के नहीं तो। कोई बात नहीं। अरे, जब ये लड़की प्यार से पूछ रही है तो मंगल अपना नाम और परिचय जरूर बतलाएगा। ए लड़की। हाँ। नाम जानना चाहती है? हाँ। दिल थाम कर सुन ले छोकरिया, अपुन का नाम है डाकू मंगल। मंगल सिंह, मंगल सिंह, तोर नाम ला तोर मुंह से सुने बर कतिक बेचैनी से। अरे हट! हाँ, एकर मंगल सिंह नाम हे जी, अउ एकर एक आध झन अउ भाई होही, ए जइसने गढ़न के, तेकर बुधवार सिंह, अउ नानमुन अउ होही ए जइसने, तेकर बृहस्पत सिंह, अइसे लाइन से धरे हे। ये लड़की हमारे नाम सुनने के लिए बेचैन थी, मगर क्यों बेचैन है ये लड़की? आखिर हमसे ये लड़की चाहती क्या है? ए लड़की। हाँ। आखिर तू हमसे चाहती क्या है? ए मंगल सिंह। क्यों? मोर जिंदगी अतिक अंधियार हे मंगल सिंह। तो? मोला कोई तरफ रस्ता नहीं दिखे। क्या करना होगा? चारों तरफ अंधियारे अंधियार दिखथे। अच्छा। अगर तैं मोर जिंदगी में आ जाते ना, गुड। ते अंधियार रहते। इस लड़की का जो जिंदगी है वो अंधेला में छाया हुआ है। अगर इस लड़की के जिंदगी में हम आ जाए, हम, तो इस लड़की के जिंदगी में, अरे, बहार सा फूल खिल जाएगा। जिंदगी में आने का मतलब आप लोग समझते हैं क्या होता है? अरे, वही होता है LOVE, love is life, अर्थात प्यार ही जिंदगी है। अरे, ये लड़की हम पे मरने लगी है, लेकिन इस लड़की को मालूम नहीं कि अपन एक आग है, आग, और जलाकर राख कर सकते हैं। छोकरिया, I don't not say love। ये लड़की किसी गरीब खानदान की लड़की नहीं, ये तो किसी अमीर बाप की बेटी है। अब आएगा मजा, इस लड़की के घर में पहुंच करके इस लड़की के माँ बाप होगा, उसे खत्म करके इस लड़की को भी फिनिश, और इसके घर में सोना चांदी रुपया पैसा जो भी होगा उसे गठरी में बांधे और 9 2 11। ए लड़की। हाँ। तुम्हारे घर में तुम्हारे अलावा और कौन कौन रहते हैं? मोर माँ हे। माँ। पिताजी। पिताजी। लमसेना। ओए, ये लमसेना क्या होता है? पति। पति! तू पति के रहते हुए मुझसे दिल लगा रही है? चलो, तो पागल है ना। पागल? हव जी, मैं पागल दिखथंव? हाँ? कबे पागल नहीं हों, एक कनिक जकहा हों, जकहा। कोई बात नहीं, इस लड़की का जो पति है वो पागल है, तो तुम हमारे लिए एक काम कर सकती हो? एक काम? जी हाँ। तोर खातिर तो मैं अनेकों काम कर। चुप! अनेक काम कौन बोल रहा है रे पागल लड़की? एक ही काम तो बोल रहा हूँ। हाँ, बोलो। देखो गीता, हमारे जो रास्ते में कांटा पड़ा हुआ है, उस कांटा को हटाकर फेंकना होगा। उसके लिए मैं तुम्हें जहर की गोली देता हूँ। उस जहर की गोली को तुम अपने माँ, बाबूजी और उस लमसेना को खिला के खत्म कर सकती हो। ये तो तीन ही आदमी ला कथस, ये तीनों आदमी के साथ मौत। नहीं! पागल नहीं, महापागल है गीता। अरे, तू अपने आप को खत्म कर देगी तो हम किसके सहारे तुम्हारे घर पहुंचेंगे? मैं रहूं आगे। देखो गीता। हाँ। ये लो जहर की गोली, और हम ठीक 12 बजे रात को तुम्हारे घर में तुमसे मिलने आएंगे। 12 बजे? जी हाँ, तुम्हारा मकान का पता हमें बता दो। ये पतली गली है ना? ठीक। आप सीधा ना, अच्छा। बीच बस्ती में बड़े वाले मकान है, वही हमर मकान है। बीच बस्ती में बड़ा वाला मकान, वही मकान? हाँ। कोई बात नहीं, हम ठीक 12 बजे रात को आएंगे, समझ गई? जा रहे हैं, गुड बाय। अरे मंगल, ते ह गीता ला मामूली लड़की समझत हस रे। ते समझत हस कि गीता मोर साथ प्यार करत हे, लेकिन नहीं रे बेवकूफ, ए गीता तोर जैसे बेवकूफ लड़की नो हरे। ते मोर माँ बाप ला खिलाए बर जहर के गोली दे हस। 12 बजे रात के आ, ए जहर के गोली ला तोला खिलाहूं। अच्छा, मैं गीता ल गलत समझत रहे हूँ, मगर नहीं, जेन काम बर मैं एकर घर तक पहुँचे हूँ, एक डाकू मंगल सिंह ला पकड़े के नाम से, आज भी पकड़े के नाम से गीता घर में बुलाए हे। अब जात हन भैया, छेरी मन ला देबोन, तहाँ खाए पिए। अरे छेरी हो, आहर। ए गीता। हाँ जी। कहाँ गे रहे, कहाँ जात हस? मैं पानी के लिए वापस घर जात हूँ। मोर से एक बहुत बड़े भूल हो गई। ऐसे कौन से भूल? रास्ता मंगल सिंह के साथ भेंट हो रही से। अच्छा, सारी कहानी तो मोला मालूम है। ए गीता। हाँ। चल घर में जाबो, माँ और बाबूजी ल बताबो। चलो। ए बाबूजी! अरे, चल यार, छेरी चरवाहा आगे तइसे लागथे। ए बाबूजी! वाह! बाबूजी कहाँ है? घर में है। घर में है माँ? हाँ। कहाँ गए हो? ए माँ! वाह! ए बाबू! हैं? ते बाबूजी तरफ आत हस ना, तो माँ कहिके चिल्लात आत हस। माँ तरफ जात हस तो बाबूजी कथस, का बात है? तुमन खिदिर मिसिर खड़े रथो। हमन खिदिर मिसिर खड़े नहीं हन, छेरी चरई में तोर दिमाग खराब हो जात हे। खाय नहीं हन त नहीं होही त। ले हो जाथे, कइसे करबे? त बाबू, ओए। सबो छेरी मन बने हावे नहीं? दू ठन तो मर गे, दू ठन ह पुटरुंग ले मर गे दाई, तेला छोड़ दे उही करा। ओहो, लाने नहीं रहते गा। वाह, बिहने भाग मड़ाते हूँ, कते मर हल्ली। ले का करबो, दू ठन मर गे ते मरन दे। मर गे दाई। तहन सबो बने हे ना? दू ठन ला हुंडरा लेग गे। नहीं हे ठिकाना, भगवान करलई पर गे। अइसे चराथन। बने चराथस। का कमी हे? कोई कमी नहीं हे। का कमी हे? एक दिन चराय बर गे, चार ठन छेरी ल खा डारे, आठ दिन ले चराबे त सबो ल खाबे। हे, चार ठन ल खा डारहूँ, मारहूँ त बाँचहूँ मैं। ए गीता के माँ, का हे? बात अइसन नो हे, सब छेरी लान के ओइला हे, तोर करा दिल्लगी लगात हे। हो गा? त वइसने नहीं बताते बेटा। वइसने बताहन। ए माँ, का हे बेटी? आज ने हम पानी जात रहेन त मंगल सिंह धक्का मारिस माँ। मंगल सिंह धक्का मारिस? हाँ, माँ। कहाँ हे वो मंगल सिंह? आज हमर लइका ला धक्का मरइया होथे कोन? वइसन वइसन मंगल सिंह ला मैं धर के दमन दूँ। चल बेटी, मोला ले, कहाँ हे मंगल सिंह? माँ, मंगल सिंह 12 बजे रात के हमर घर में अवइया हे या। 12 बजे रात के हमर घर में अवइया हे? हाँ, माँ, आया हे। लो दाई। अभी तो मंगल सिंह धक्का मारिस कहात रहिस ना, वर रावण जइसे गरजत रहे। अउ 12 बजे हमर घर में अवइया हे, त तोर बैटरी डाउन हो गे वो। हमला घर भीतरी डर लागथे। घर भीतरी डर लागही। बहिर में पकड़ डारथन। वाह, ये उल्टा घर आना खोई। ये बेटा, काय? मंगल सिंह ला पकड़े के व्यवस्था लगा, ये घर में चार माई पीला हन, सब कोई पकड़बो। मंगल सिंह ला? हाँ। मैं व्यवस्था लगावत हूँ, जावत हूँ, घटना ए माँ। ले जा, ले जा। का बेटी? मंगल सिंह ये थोड़े आ रहिस माँ। हाँ। वो मोला 25,000 रुपया मांगिस या। तो मैं केहेंव, मोर घर में आ, मैं तोला सोन के थाली में भोजन खिलाहूँ केहेंव, तब आथे माँ। जा, मैं समझ गेंव गीता, तेंह सोन के थाली के नाव ल ले, तब वो ये घर में आवत हे बेटी, का होइस? आवन दे। अउ नी माँ, हाँ। तोर माँ बाबू ल खिलाबे के जहर के गोली दे। जहर के गोली? हाँ माँ। गीता, वो अइसने तइसने घर समझे हे बेटी, जहर के गोली हमला वो ह का खिलाही गीता? ये घर में आवन दे, घर बांध के उही ल खिलाबो। हाँ माँ। ए, ला डारे, ए दे। खटिया ला के रख दिस, अउ ला डारे, अउ करत हे। त घर में कहीं नहीं रहिस। कहीं नहीं। ले के ला हटाओ डहा। ले ना भी लान दे, रहन दे। चला ले के हटाओ ओती। ए गीता के माँ, हाँ। ए खटिया ल भेजवा मत, एला लान दे रहे ना, एमे मैं सुत जात हूँ। ते झन सुत, ये लाने हे, इही सुतन दे। हट, अच्छा हमला सुते ल कहाथे, वो चाकू धरे, चाकू, चाकू म हमर पेट लाहूँ। तीरे तीर में हम रबन गा बेटा, सुत जा गा, सुत जा। अब वो काचू धरे हे वो। काचू धरे हे कथे? हमर नरीर काचू में। तीरे तीर में रबन गा। हट जा, जा। कहाँ जात हस? चल चुपचाप। हाँ। टुंग टुंग रेंगत हे रहा। कहाँ कहाँ आ गए का भेजी में हम? का बतान मंगल सिंह, मलबारा ले लो, कर डरिस रोग, हाँ, हाँ। रहले, रहले, रहले। भाई, काय गा? एक ठी बात बिचारे हूँ। अरे, का बात बिचारे हस, बता। बन जही तब है। ले बता। अब मोर दुख ला तुहर कर नी गोठियाहूँ। हाँ। नी गोठियाबे। तब काकर कर गोठियाहूँ? ले तो दुख ला गोठिया। तुही मन मोर दाई ददा हो। दाई ददा। तुही मन मोर बेटी बेटा टूरी टूरा हो। नाती पंथी हो का? हाँ, बेटी बेटा टूरी टूरा, बने अक्कल हे तो। उल्टा हो गे। त मैं अइसे कथों। कइसे कथस? अब एला लई डारे हंव। हाँ। ते चलो अइसे करबो। कइसे करबो? कइसे? चलो सबो कोई सुतबो। गिदिर मिसिर। वइसे में सबो कोई मार डारही। चल सुत। नखरा लगाथस। कहाँ, कहाँ आ गे कथों मैं? आ गे वो मंगल सिंह। हाँ, खटिया पे भी खुसर गे। वाह, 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 देखा। चुप रह, चुप। यहाँ कहाँ है? उठा। मोहब्बत भरी एक नजर चाहिए, एक नजर चाहिए। गीता ने बोला था सबसे बड़ा वाला मकान वही मकान है। मकान को देखने से पता चलता है बहुत बड़ा मकान है, काफी माल लूटने को मिलेगा। लेकिन गीता ने हमारा बताया हुआ काम किया या नहीं किया, चलकर अंदर पता लगा लेना चाहिए। ले, तोर आँखी दिखथे नहीं रे, लगाहूँ बेटा झापट में। हो, ठीक, अब समझ में आया। हमने गीता को बोला था ठीक 12 बजे रात को तुम्हारे घर में तुमसे मिलने आ रहे हैं। घड़ी देखता हूँ, 12:30 हो चुका है। आधा घंटा लेट होने के कारण गीता यहाँ नाराज होकर के सो गई है। हाँ? मोला गीता कथे का जी? मैं मर गेंव दादा, नहीं बाँचों। कोई बात नहीं, हम गीता से मिलने आए हैं तो गीता को उठाएंगे जरूर। गीता! काय? गीता! काय? अरे हम आ गए हैं मेरी जान, ये घूंघट हटा और चेहरा दिखाओ ना रे पगली। मोला लाज लागथे। अरे हट, इसमें शर्माने की क्या बात है? उस दिन तो हमारे साथ हंस हंस कर बात कर रही थी, आज तुम्हें क्या हुआ रे पगली? वाह, वो दिन के बात अलग रहिसे। देखो गीता, आज के बात अलग हे। शराफत से उठ के बात करो, नहीं तो हमें गुस्सा आ जाएगा। ए मंगल। क्या है? मैं तुम्हाला अइसे कथों। क्या बोलती है? बंदूक धरे हो का? ये बंदूक? हाँ। ये वो हरामखोर मोहनलाल इंस्पेक्टर का बंदूक है गीता, जिसे मैंने उसके थाने पे जा करके खुद लूटा था। वाह, वो बेचारा के चोरा ले हे। चुप! तो वो बंदूक ले मोला डर लागथे। तो क्या करना होगा? वो बंदूक ला फेंको ना। इसे फेंक दूँ? हाँ। जा बेटा, तू भी कुछ देर के लिए आराम कर। ये लो, फेंक दिया। अब ये घलो धरे हो? क्या चीज? हंसिया। ए, हंसिया बोलती है, सब्जी काटेगी क्या? ये चाकू है, हमारा खंजर है, पागल लड़की। हंसिया बोलती है। वहू फेंको ना। ये लो, फेंक दिया। अब तो उठ जा मेरी जान। तब मैं अइसे कथों। क्या बोलती है? अब्बड़ दिन में संघरे हन। हाँ। ते बइठ के गोठियातेन का? मेरे पास बैठने का समय नहीं है, उठ के बात करो। उठत हन जान। जल्दी उठो। तुंहर डहर धान पान कतिक होइस ए साल? क्या मैं किसान लगता हूँ तेरे को? शराफत से उठ के बात करो। बेवकूफ लड़की बेवकूफ जैसे बातें करती है।